लाड़काणो खां रिपोर्ट करे रहियो आहे हैदर अली सुर्यो। लाड़काणे शहर जे क़दीमी इमाम बारगाह इमामिया मिशन अज़ा खाना अमीर कासिम मोहल्ला वलीद लाड़काणो में शहादत अबू तालिब अलैहिस्सलाम जी मुनासिबत सां मजलिस अज़ा मातमदारी जी अज़ादारी थी गुज़री, जंहिंमें सिंध तोड़े पंजाब जे मशहूर बैनुल सूबाई ज़ाकिरन अलामा हाफ़िज़ मोहम्मद अली वर्क लाहौर, सैयद तोकी रज़ा शाह बबरलो, सैयद ज़हूर हुसैन शाह नकवी, रियाज हुसैन नजफी, अली हैदर शाह, हैदर गदा हुसैन शाह, आरिफ हुसैन सांडाणो, आदिल अली मेमण, मेराज अली चन्नो ऐं ॿियनि मजलिस अज़ा जे मेंबर ते अहल बैत अलैहिस्सलाम जो शान बयान कयो। रिपोर्ट मूजिबि लाड़काणे शहर जे क़दीमी इमाम बारगाह इमामिया मिशन अज़ा खाना अमीर कासिम मोहल्ला वलीद लाड़काणो में शहादत अबू तालिब अलैहिस्सलाम जी मुनासिबत सां लाड़काणे जे मोअज़्ज़ज़ शख्सियत ज़वार सलमान हैदर अब्बासी, हाजी ज़वार मोहम्मद अवैस अब्बासी, बहलोल हैदर, अबू ज़र आफ़ाक हैदर अब्बासी पारां फ़र्श अहल बैत अलैहिस्सलाम विछायो वियो, जिते ज़ाकिरन जनाब अबू तालिब अलैहिस्सलाम जी ज़िंदगीअ ते रोशनी विझी अहल बैत अलैहिस्सलाम जो शान पिणु बयान कयो। बाद में मजलिस अज़ा जी मातमदारी जे अज़ादारनि कंदे शबीहा ज़ुल जनाह पिणु बरामद कयो ऐं हर तरफ़ या हुसैन अलैहिस्सलाम या हुसैन अलैहिस्सलाम जी सदाऊं पिणु बुलंद थींदे रहियूं, जॾहिं त मजलिस अज़ा में मुख़्तलिफ़ सूबनि जे शहरनि कराची, लाहौर, लाड़काणो, कंबड़, शिदातकोट, शिकारपुर, जखमाबाद, कशमोर, कंदकोट, खैरपुर, गंबट, रानीपुर, खोड़ा, सगियूं, सेवण, दादू, मोरो, हैदराबाद समेत सिंध, पंजाब ऐं बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां आयल अज़ादारनि खां काफ़िलनि जी सूरत में पहुची करे मजलिस अज़ा में अज़ादारी करे मौला जे ग़म जो पिणु पुरसो ॾिनो।